नेगेटिभली जवाफ बीबलय् चाहिँ मदु जुइ मखु, मरु जुइ का। तर व गणेद्यः थाय् च्वंम्ह मरु मखु, मरु जुइ। व मरु जू छाय् धाःसा व दयु साउन्ड व रयु साउन्ड चाहिँ इन्टरचेन्ज जुइगु का नेवाः भाषाय्। अय्‌जूगुलिं झीसं चाहिँ मेपिन्त नेवाः भाय् स्यनीबलय् मदु धकाः स्यनीगु ला कि मरु धकाः स्यनीगु? व छिगुपति थःगु चाहिँ डिसिजन का। हामीले मदु भन्छौँ, त्यो मदु बेला बेलामा मरु हुन्छ धकाः चाहिँ व किसिमं चाहिँ क्लज क्यनेमाल का। अले तिनि वय्‌कःपिन्सं ठीक का। खोइ मलाई त मदु भनेर सिकायो, यहाँ नेवारहरूले त मरु भन्छन् धकाः धाः वल धाःसा मैले थियो। व नं छगू चाहिँ खँ खः ला। अले ताहाकः नवायेगुपति साउन्ड, तर गाइगुइ खँ सः पिहां वल ला। छिकपिं मनय् मनय् खँ ल्हानादिसँ ले, न्हाय्‌पं चाहिँ जितः बियादिसँ ले। अले ताहाकः सः पिकायेगुपति चाहिँ झीगु थःगु विशेषता चाहिँ आः जिं थन न्यनाच्वना चाहिँ खः ला धकाः धाल, अले उकिया जवाफ चाहिँ वल खः जुल। अले झीगु शब्दय् चाहिँ ग नं दु, झीगु शब्दय् चाहिँ घ नं दु। ग धायेगु व घ धायेगु चाहिँ शब्दय् फरक जुल, व अर्थय् फरक जुल। अले धायेगु चाहिँ क धायेगु नं फरक दु, अले म धायेगु नं फरक दु। आः म व न व क व घ व घ व गा व फुक्कं झीगु चाहिँ ताहाकः नवायेगुपति चाहिँ आखः खः ला। व ताहाकः नवायेगुपति धकाः झीगु चाहिँ खय् भाय् ल्हाइपिं नेवाः मस्तय्‌सं चाहिँ ताहाकः धाये मसः का। आः उइत चाहिँ गय् यानाः धायेगु सय्‌केगु खः, व छिकपिन्सं चाहिँ न्हूपति चाहिँ मेथड प्रयोग यानादिसँ। गय् यानाः चाहिँ धाल धाःसा अले व, ए, त्यो भनेको भएन धकाः चाहिँ इमित गिजय् यात कि अले कन्हय्‌निसें नवाये वाइ मखु का। गिजय् याःगु मखु, इमित स्याबासी बीगु का। मस्तय्‌त आखः ब्वंकीबलय् इमित चाहिँ फुरफुरे याःगु का एकदमै। व झंगःचित, चगुनचित वःसिं च्वः नसा नकू थें। बिस्कुट बियाबिल ला, चकलेट बियाबिल ला, गय् यानाः, ओहो, एकदम राम्रो छ ल, अर्को पनि अलिक राम्रो भन्नु ल। फुरफुरे यानाः चाहिँ ब्वंकेमाः इमित। ब्वःबिल ला, ए, भनेको मिलेन धकाः चाहिँ ख्याः यानाः चाहिँ ब्वंकल ला, इमित चाहिँ हेपय् यात धाल ला, व मस्तय्‌सं भुले चाहिँ इमित। अय्‌जूगुलिं चाहिँ मस्तय्‌गु खः साइकोलोजी चाहिँ ब्वनाः जक चाहिँ नेवाः भाय् मस्तय्‌त सय्‌केगुपति चाहिँ, स्यनीगुपति चाहिँ यानादिल धाःसा मेथड चाहिँ अटोमेटिक सया वइ का। छगू खँ जुल, अले आः कि धायेगु व कि धकाः धायेगु ला, थन जिं छगू सेन्टेन्स हयादिल। कि छु कि दु? आः व न्हापांगु कि व लिपांगु कि चाहिँ उकिया अर्थ फरक ला। जिं थन सेन्टेन्स हयातयागु दु। कि छु कि दु? आः व खय् भाय् ल्हाइपिं मस्त, नेवाः मस्तय्‌सं धाये फइ मखु का। त व थ्व हे सेन्टेन्स एक्ज्याक्टली चाहिँ खय् भाय् ल्हाइपिं नेवाः मस्तय्‌त नेवाः भाय् स्यनीबलय् नवाकादिसँ, वय्‌कःपिनि नवाःपति चाहिँ मस्तय्‌सं नवाःपति रेकर्ड यानादिसँ। अले छिं थःगु भाषां नं रेकर्ड यानादिसँ, व कम्प्यारेटिभली इमित न्यंके बी। अय्‌जूगु ला, अले मस्तय्‌सं ल्हाःगु भाय् चाहिँ रेकर्ड यानाः इमित न्यंकेबलय् चाहिँ अले छगू इन्करेजमेन्ट दइ का छगू। व नं छगू चाहिँ न्हूगु तरिका खः। होला। अय्‌जूगुलिं चाहिँ आः थ्व बिस्तार बिस्तार चाहिँ थौंकन्हय् चाहिँ डिजिटल वर्ल्ड धकाः धाइ ला। डिजिटल वर्ल्डय् चाहिँ मतलब झीसं चाहिँ फलो याना वनीगु खःसा अबलय् जिं सम्मेलनय् भाग कयापिं छु छु धकाः धाइ, जिं छगू न्हूपति वर्ड हयादिल। व न्हूपति वर्ड चाहिँ छु? फुतिभाय्। छिकपिन्सं चाहिँ फुतिभाय् धइगु स्यू ला? आः झीसं चाहिँ फुतिभाय् चाहिँ मतलब अवलम्बन याना वनेमाःगु दु का। We need to follow the फुतिभाय्। अले व छु व कीर्तिपुरय् अन रेडियो स्टेसन छगू दु नि ला, एफएम। व स्टेसनया नां छु? जिं अझ नं मेगु शब्द हयाच्वना। मेगु, गन वइ व नेवाः एफएम? हँ? किपुली का। 106.6.6। थ्व का झीगु ठेट नेवाः भाय् दु थ्व का। अय्‌जूगुलिं झीसं चाहिँ 106.6 धकाः धायेगु सट्टा, थ्व डट कम ल्याङ्ग्वेजया हिसाबं धायेगु खःसा चाहिँ 106.6 धकाः धायेगु, व चाहिँ डट कम ल्याङ्ग्वेज। जिं व अबलय् अमेरिकाय् च्वनाबलय् थौं स्वयाः चाहिँ लन्डनय् जूगु सम्मेलनया टाइमय् चाहिँ जिगु छगू इन्टरभ्यू काःगु खः, मखु ला। व इन्टरभ्यू काःबलय् जि नवानाच्वनागु चाहिँ अमेरिकां नवानागु, अले रेकर्डिङ चाहिँ थन जुल, थन व्यापक रूपं प्रचार प्रसार जुल। व उ बखतय् जितः चाहिँ आः व एनाउन्सरं धाःगु खँ लुमंसे वःगुलिं 2011य् लन्डनय् जूगु फर्स्ट सम्मेलनया टाइमय् व चाहिँ 6.6 वःबलय् जितः मनय् ध्वाः वन का। उबलय्‌निसें चाहिँ थ्व डट कम ल्याङ्ग्वेज झीसं यक्व प्रयोग यायेमाल धकाः चाहिँ जिं खँ न्ह्यःने हयाच्वनागु। आः मेगु खँ, थ्व कि छु कि दु धकाः धइगु छिकपिन्सं स्यू होला। जवाफय् छु वल? जाकि कि दु। होला, आः जाकि कि, व जाकि, जाकि धकाः धाःगु चाहिँ व ला खँय् भाषां धायेबलय् छु दु ला? मा, खला, व मा धकाः धइगु चाहिँ अन ताःहाकः जुल नि। थ्व प्रब्लम दु। आः न्यन कि चाहिँ जाकिम्ह की छ धकाः धाःगु नि गय् जाकिम्ह की छ, खला, व मा धायेबलय् अःपु, तर चाहिँ जाकि की दु धकाः धायेगु चाहिँ थाकु का मेगु लागि। आः गय् यानाः अःपुकेगु। व चाहिँ झी थन व विष्णु, व विष्णुयात चाहिँ न्यनेगु का। ओके, जि एज अ चाहिँ छं फरेनर रूपय् विदेशय् च्वनागु कारणं यानाः जिं गय् बुखँ हयागु मेथड चाहिँ विष्णुया मार्फत चाहिँ जनसाधारण जनमानसयात चाहिँ न्हू तरिका वल धकाः धाःसा थथे यानाः ब्वंगुसा चाहिँ मस्तय्त अःपुइ धकाः जिगु वय्कःपाखें छुं मतलब बिचाः वल धकाः धाःसा जिं त्याबलय् थ्व चाहिँ अभियान चाहिँ चले यायेत थाकुइ मखु का। अले मेगु सेन्टेन्स छु धाःसा जिं एक्जाम्पल ब्यूगु का। कू छकू ज्वनावा। का उकिया अर्थ छु जुल? कू छकू ज्वनावा। छुकिया भारी? क्वजालो। च्याम्ह मनूया च्यागूया सः वल ला, ज्यू ला न्हाय्पं निपाः जक दु, गय् यानाः न्यनेगु जिं? क्वजालो छगू भारी। थन छगू कू जुल, वन छगू कू जुल, वन छगू कू जुल, फुक्क कू चाहिँ कू जुल नि, होला। कू धाःपट्टि पालुपट्टि। ओके। भारी, भारी, भारी। सेकेन्ड वान कू चाहिँ भारी। भारी जुल। फर्स्ट वान कू चाहिँ औजार का। औजार। औजार। क्वजालो, क्वजालो। औजार चाहिँ च्यागू झिगू फुक्कं छथाय् चाहिँ छकू दय्कल। कू धइगु कोदालो धइगु वया का। अय्जूगुलिं चाहिँ थ्व इ नं चाहिँ ताःहाकः यायेगु, आ नं चाहिँ ताःहाकः यायेगु, उ नं ताःहाकः यायेगु। व ताःहाकः यायेगुपट्टि गुकं झीगु भाषाया गुकं विशेषता, व विशेषता चाहिँ झीसं मस्तय्त गय् यानाः कनेगु। दकलय् तःधंगु समस्या धइगु थ्व हे का। होला। अमेरिकनतय्त चाहिँ खँय् भाय् स्यनीबलय् व नेवाः भाय् स्यनीबलय् घ, झ, ढ, ध, भ। थ्व न्यागू साउन्ड इमिसं ज्यान जाय्‌काः घरन्दाइ खाया धाःथें इमिसं नया वयाम्ह। घाम धकाः धाय्‌कल धाःसा इमिसं चाहिँ गाम धाःवनी। गाग्रो धकाः धाःसा घाँडो धायेमास्ति का इमिसं। छाय्‌धाःसा इमिगु म्हुतुया साउन्ड चाहिँ इमिके मरु का। अले इमिसं नवयापट्टि चाहिँ झीसं चाहिँ फादर धकाः धायेगु ला, FATHER father. व झीसं चाहिँ PHATHER झीसं धयाच्वना धायेबलय् फादर धयागु ला। इमिसं नवयापट्टि व फादर चाहिँ व फादर मखु का। इमिसं नवयापट्टि फादर चाहिँ फादर धायेगु का। व धाःगु मतलब छु ला, इन्टरडेन्टल साउन्ड धकाः धायेगु ला। अय्‌जूगुलिं सुनां चाहिँ छु भाय् ल्हाइगु खः, व हे भाय्‌या चाहिँ लिधंसाय् जक झीसं नवाये सइ। झीसं चाहिँ मेपिनिगु भाय् नवायेबलय् झीगु भाय्‌या, झीगु मुइ, मेयु स्ट्रक्चर व झीगु म्हुतुयु स्ट्रक्चर व आर्टिकुलेसन अनुसार प्रभाव जूबलय्, अय्‌जूगुलिं खय्‌सं धाइबलय् चाहिँ नेवाःहरू ततःमत गर्छन् धकाः धाःगु कारणं हे हो। अले उकिया विषयलय् जिगु भाषा छु धाःसा, वया पाठय् जिगु सफूलय् उकिया जिगु छगू सेक्सन दु, उकिया नं चाहिँ त व तया विषयलय् कयाः जिं च्वयागु दु, मखु ला। झीगु चाहिँ मतलब त चाहिँ व इन्टरडेन्टल त धकाः धाइ, व ठ्याक्क चाहिँ इङ्ग्लिस नाप मिले जू, अय्‌जूगुलिं झीत चाहिँ निगू किसिमं चाहिँ म्वाः का। तर झीसं देवनागरी आखः छ्यलाच्वनागुलिं संस्कृतं वःपट्टि चाहिँ आखः छ्यलाच्वनागुलिं संस्कृतं वःपट्टि चाहिँ यक्व भोकाबुलरी झीगु भाषाय् दुहां वयाच्वंगु कारणं यानाः झीसं व निगू किसिमया त चाहिँ झीसं छ्यला वयाच्वनागु दु का। तर वास्तवय् चाहिँ ठेट नेवाः भाय्‌या खँ ल्हायेगु खःसा झीत चाहिँ निगू प्रकारया त चाहिँ म्वाः का। तर झीसं चाहिँ यक्व चाहिँ मतलब खँ ला संस्कृत शब्द झीके दुहां वयाच्वंगु कारणं यानाः चाहिँ झीसं निगुलिं त छ्यलेमाः। नेवाः आखलय् नं चाहिँ निगू किसिमया त दु, रञ्जना आखलय् नं निगू किसिमया त दु, तर चाहिँ बोलीया हिसाबं चाहिँ झीके निगू किसिमया त मरु, व छगू हे जक त खः, व चाहिँ ठिक चाहिँ अंग्रेजीया चाहिँ त अनुसार इन्टरडेन्टल चाहिँ त धाइ, व चाहिँ दु का झीके। आः छिकपिन्त आः जिं मेगु छगू खँ छु न्यने धाःसा, आः थुइत चाहिँ गय् यानाः झीसं सरलीकरण यायेगु। आः बालगोपालया चाहिँ मतलब छु शरणय् वनेगु ला कि आः चाहिँ दर्शाया शरणय् वनेगु? थन थन पिहां वइ। दर्शां धाल चाहिँ छगू खँ, बालगोपालं धाल छगू खँ। वय्‌कः नं रेस्पेक्टेबल पर्सन खः, जि नं छम्ह चाहिँ रेस्पेक्टेबल पर्सन खः, तर छिकपिनिगु थःगु चाहिँ निर्णय यानादिसँ। होला, जिं धाःथें नं यायेमाः, वय्‌कलं धाःथें। जिं चाहिँ बालगोपालया लँपु चाहिँ जि वने मखु का। छाय्‌धाःसा व सरलीकरण, सरलीकरण धाःसा चाहिँ नेवाः भाय्‌या चाहिँ गुगु एकदम उके फिचर अथवा स्ट्रक्चर अथवा एकदम गुण दु का, व गुणय् चाहिँ भाषाय् नं छगू किसिमं चाहिँ न्हापा न्हापा ला जुल धकाः धाल। न्हापा न्हापा चाहिँ प्रेमबहादुरया पालय् चाहिँ सितु पत्रिका, छौपनया पत्रिका, गुलि नं पत्रिका पिहां वःगु विसर्ग मरु। तर उ बखतय्‌पिं मनूतय्‌सं नवाये ला धाःसा छगू सेन्टेन्स नवायेबलय् चाहिँ 1 सेकेन्ड लगे जूसा बालगोपालया भनाइ अनुसार चाहिँ व नवायेबलय् चाहिँ 2 सेकेन्ड लगे जुइ। अच्छा, थ्व डट कम ल्याङ्ग्वेज धयाच्वना, थ्व मखु ला, फुति भाय्‌या चाहिँ खँ पिहां वयाच्वन। फुति भाय् धकाः धयागु छु धाःसा एकदम क्विक, न्ह्यागु चिजं क्विक, क्विक। मखु ला, थथे जक याःसा चाहिँ छगू सेन्टेन्स क्विक। मां धाये धाःसा चाहिँ, छन्त माल कि म्वाः? मां, उलि जक धाये, I need it, मखु ला, I need it, I need it। स्वंगू वर्ड थकुलं उके मां शब्दय् वल। थौंकन्हय् भाय् चाहिँ अथे जुइमाःगु। गुलि फत उलि चाहिँ सेन्टेन्स, मतलब, चिधं यायेगु, याकनं यायेगु, यक्व शब्द नवायेगु। बुद्धं शरणं गच्छामि धकाः धाइगु ला, हला, बुद्धं शरणं गच्छामि धायेगु ला यक्वसियां चले जू। तर बुद्धं गच्छामि जक धाःसां गाः। Am I right? गच्छामि धकाः धाःवया चाहिँ म बुद्धको शरणमा, म शरणमा जान्छु धाःगु का। व मि धकाः धयागु ला I जुल नि। होला, बुद्धं शरणं गच्छामि, बुद्धया शरणय् वने धकाः धाःगु जुल। अगेन, सेन्टेन्स चाहिँ संस्कृतय् चाहिँ प्रोनाउन रिलेट दइ मखु का। बुद्धं शरणं गच्छामि धाःवया जि बुद्धया शरणय् वने धाःगु, व जि धयागु शब्द गनं वल? व मि का। मि धकाः धाःवया बुद्ध जि धाःगु। कन्बो। अय्‌जूगुलिं चाहिँ संस्कृतं गुलि नं शब्द झीगु नेवाः भाषाय् दुहां वयाच्वन। व दुहां वयाच्वंगु फुक्क चाहिँ गथे एज it is हुबहु धकाः धाइ नि का, एज it is चाहिँ दुहां वयाच्वंगु कारण गुबलें नं झीसं ल्वःमने धुंकल का। आः मेगु पति चाहिँ खँ छु धाःसा झीगु भाषाया चाहिँ दुगु विशेषता ला खँय् भाषाय् मरु का थ्व। म, ल, न, ङ, व, य। थ्व चाहिँ क, ख, ग ब्वंबलय् चाहिँ फुक्कं क, ख, ग, फुक्कं यायां चाहिँ स, ष, य, र, ल, स फुक्कं यानाः तायेबलय् चाहिँ मेगु फुक्कं चाहिँ युनिभर्सल जुल। थ्व मेगु फुक्कं चाहिँ नेपाःया ल्याङ्ग्वेज अनुसार चाहिँ युनिभर्सल खः। तर चाहिँ थ्व चिज चाहिँ नेवाः भाय् स्पेसिफिक खः। खँय् धयागु सा, छु, म्हुतुं चाहिँ व ला, मचाय्‌क चाहिँ म्हुतुं टिक टिक वइच्वनी नि, व छु? ला। ला। अच्छा, जि हानं, हानं थथे धयासा? ला। ला धाःगु व, ला धाःगु खः नि व। व इमिसं चाहिँ ला धाःसा, तर इमिसं ला धाःसा व का। व का। आः व गय् यानाः सय्‌केगु? खँय् भाय् ल्हाइपिं नेवाः मस्तय्‌त आः गय् यानाः डिफरेन्स क्यनेगु? प्रब्लम वय्‌क हला। अले मेगु चाहिँ इमिसं चाहिँ मेरो, म, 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 म धायेगु इमिसं अःपु, तर इमित चाहिँ म्ह धायेत थाकु का। अय्‌जूगुलिं चाहिँ हरेक शब्द थ्व अनुसारं चाहिँ क या ख, ग या ग, मला, घ या घ, च, छ, व फुक्क चाहिँ व धायेत छुं हे थाकु मजू। तर क्वय् पति गु खँ दु, र, ह्य, र, ह्ल, र, ह्र, ल, व, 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 इमित चाहिँ तसकं थाकु का। अय्‌जूगुलिं इमित चाहिँ गय् यायेमाल धाःसा, जिं हानं विष्णुया नां जक हये ला। न्हू आविष्कार यायेमाल, वय्‌कःपिन्त अःपुकेगु पति। गय् याःसा चाहिँ इमित न्हाय्‌सय् चाहिँ न्हाय्‌पनय् दुहां वनी खः। व झीसं नियम चाहिँ मतलब दय्‌केमाल। आः छिकपिन्सं धयादिसँ, थ्व एस्पिरेटेड फर्म धकाः जिं गु खँ धयाच्वना, व चाहिँ मेगु भाषाय् गनं नं मरु, झीगु भाषाय् जक खः व। गथे कि ङ, ङ धायेबलय् आः ला व लोप जुयावंगु ला, ङ धयागु लोप जुयावंगु ला। अले ञया चाहिँ ञ लोप जुयावंगु ला। अले नया न्ह दनि, मया म्ह दनि, मेगु फुक्क चाहिँ लोप जुयावंगु ला। आः व लया ल्ह। हजुर? लया ल्ह। लया ल्ह नं, ल्ह दनि, र नं मदयावंगु ला। जिं स्वयेबलय् र नं मदयावंगु ला। तर चाहिँ क्याटेगोरी अनुसारं स्वयेमाल धाःसा व फुक्क चाहिँ एस्पिरेटेड फर्म धकाः धाइ, महाप्राणीकरण धकाः धाइ। महाप्राणीकरण साउन्ड झीके दुगु कारणं झीगु लागि ला अंग्रेजी धायेगु त पिस अफ केक धकाः धाइ, मखु, झीत छुं हे थाकु मजू। खँय् भाय् ल्हाइपिं नेवाः मस्तय्‌त अथवा चाहिँ खँय् भाय् ल्हानाः हुर्के जूपिं, मखु ला, थौंकन्हय्‌पिं बाज्या जुइगु का व। पञ्चायत कालय् चाहिँ ABCD lower class, upper class ब्वनाः चःह्रे जुयाः आः थौंकन्हय् चाहिँ इपिं नं बाज्या नं, बाज्या नं जुइगु का। इमिसं चाहिँ नेवाः भाय् मल्हाः, तर इमित चाहिँ झीसं नेवाः भाय् स्यनेमाःगु दु। व स्यनेबलय् चाहिँ थ्व खँ इमिगु लागि चाहिँ भालुको कनपट धाइ नि का ला, छगू ला, अःपु थाकु पति का। अले मेगु चाहिँ व सगरमाथा घटना थाकु का मेगु लागि। ए, यस्तो के बोलिरहेको, नगर, पढ्दा। ए, थाकु ला, मजिल ला। इमित व नेगेटिभ सोच गु खः, वयात अःपुक गय् यानाः यायेगु। उके चाहिँ मस्तय्‌गु बाखं चाहिँ ब्वंके बीगु का ला, मस्तय्‌गु बाखं। गथे चिनियाम्ह किसिचाया व गु खः चिचिधंगु चाहिँ असिं तुनि व। इमु छम्ह लँय् दु, मरि छकू बँय् दु, इमुनं मरिचित सातु साला छ्वन स्व। जि व 6 क्लासय् जेपी स्कुलय् ब्वनाबलय् व बखतय् जितः आः तक नं बांलाक लुमंनि। ताइ बाबा, ताइ बाबा, क्वाँ क्वाँ, मला, दुर्गालाल सरया व खः। जितः एकदमै घट लगे जू चाहिँ छगू निगू अयावपति जुल। अयावपति चिचिधंगु चाहिँ मतलब चाहिँ कविता व बाज्या बज्यै जुइ धुंकूपिं खँय् भाय् ल्हानाः तःधि जूपिं चाहिँ नेवाः मस्त मिस्तय्त चाहिँ अय् यानाः चाहिँ व चाहिँ युज यायेमाः। अले युज यात धाल अःपु भावना पिहां वइ। जब मनय् चाहिँ अःपु धइगु चाहिँ भावना क्रिएट जुइ, अले तिनि इमिसं मेगु स्टेपय् थाहां वनेत चाहिँ अःपुइ का। ओके, छकलं हे थाकु थाकु स्यन धाल ला, वा, यो गाह्रो छ सगं, या, त्वःता वन धाल ला, झीगु गेम, झीगु मतलब चाहिँ गोल्स ला फेल जुल नि। कम से कम फेल मयाःगु उपाय मा। ओके, न्ह्यागु हे भाय् स्यनेमाः, अःपुपट्टि लँपु माःनि। जिं छिकपिन्त थ्व